नमस्कार, मैं लाल बहादुर चौरसिया आप लोगों के समक्ष एक भोजपुरी रचना प्रस्तुत करने जा रहा हूं। जैसा कि आप जानते हैं, आज इस कोरोना काल में शहर से घर आए हुए परदेशी की क्या दशा है, उसी दशा का चित्रण हमने अपनी इस भोजपुरी रचना में किया है। आइए सुनिए। काल चक्र ई ऐसन सबके, काल चक्र ई ऐसन सबके, चढ़ल कपारे डोलत बा। अब बड़का भैया शहर से अइलन, केहू नइखे बोलत बा। काल चक्र ई ऐसन सबके, चढ़ल कपारे डोलत बा। बड़का भैया शहर से अइलन, केहू नइखे बोलत बा। बॉम्बे जैसन शहर में उनकर, बॉम्बे जैसन शहर में उनकर चढ़ल जवानी बीत गईल। उन्हीं के पैसा से हमरे घर के पक्की भीत भइल। लमोए से अब छोटका बड़का सबही मेथी छोलत बा। बड़का भैया शहर से अइलन, केहू नइखे बोलत बा। पाँव में छाला पड़ल बा उनके, पाँव में छाला पड़ल बा उनके, अखिया जैसे जागल बा। अब बॉम्बे से पैदल अइले में 16 दिनवा लागल बा। बड़े प्यार से बोलत बाड़े, मुहवा केहू न खोलत बा। बड़का भैया शहर से अइलन, केहू नइखे बोलत बा। बड़की भौजी मुहा तोप के, बड़की भौजी मुहा तोप के कलुआ के समझावत बाड़ी। अबहिन पजरे मत जइहे तें, ओके आँख दिखावत बाड़ी। बड़की भौजी मुहा तोप के कलुआ के समझावत बाड़ी। अबहिन पजरे मत जइहे तें, ओके आँख दिखावत बाड़ी। ऐसन पापी हवे करोना, रिश्ता में विष घोलत बा। बड़का भैया शहर से अइलन, केहू नइखे बोलत बा। टिबुले वाली मड़ई में अब, टिबुले वाली मड़ई में अब भैया के चरपाई बा। मस माछी के छोड़ी उहाना, केहू के आवाजाही बा। कहें लाल ई मनवा हमरा भीतरा भीतर खौलत बा। बड़का भैया शहर से अइलन, केहू नइखे बोलत बा। जय हिंद।